चली आज सब अपने हाई महल कुली घर दुआर लइका के हो हां लइका के ह चली अब देखला के बाद में पता चली कि फेकर बाकी सही जग पतल बढ़िया से पहले एकदम हाईवे पर दीदी ना रोड के किनारे तनी घरो देखे में निक लागे एकदम हमनी के बियाह हो जाई नंद के एकदम चानी कट एकदम राज राजी के राज जाई हमनियो के हो जाई चल दीदी देखल कि फेंकू हम जाके मने सही के बात बाटे ना तनी जांच पड़ताल करे ना देखे से तो बाहर अब बुची कहत रही ना कि एकदम बढ़िया से देख के जाओ भौजी दिलावा के ऐसन बाटे फोटो तो खींच लिया खबर के हां खींच सब जाए घरे तनी देखो तनी बढ़िया से खींचल जे आगे बाना बोला तनी बाजी खुश रह बैठा लो तब बढ़िया से होई नहीं है जानू तनी गाड़ी पंचर मिले पटजी का तो काज करम आगे बढ़ावल जाओ तो विचार कुछ अपन बताई जा विचार का बबुआ इहे के हई ये हई अब देखे में तो ठीक है लगता तनी खड़ा होखी ना जी लइका में खड़ा होखी देखे ये सवेरे से दौड़ो थाकल बनी मारे बैठे दी जा दौड़ जा कौन काम करी ना कौन काम करी ना तनी खड़ा होखी ना बाबू बता दो कौन काम करनी चाहिए यहाँ के कौन काम करी ना कौन नौकरी करी ना कौन चीज के नौकरी करी ना हां ई कौन चीज के नौकरी करल टीटी भी काम करले टीटी भी बड़ा लंबा काम बा दीदी जोनी हां हमके तो दुल्हा ठीक बना मने ठीक बाड़े नु बबुआ अब दीदी लोग से पूछ ले तनी फोटो खींच ली हां तनी खड़ा होखी ना जी हम देखी का तनी ढंग से खड़ा होखी लइका हे पचड़ के खड़ा हो की हां तनी ओसे रही तनी फोटो खींच ली तो दीदी खींच ले बढ़िया से खींची हां बुझ के दिखावे के बा हां 3-4 गो लइका दांत गइल बा तो की कहता कि लइका नहीं आ लइके के फोटो दिन दिखाओ लो लइके फड़ान नु देखे ना हम ना बाबूजी आई ना त आज पीछा से जाओ मुंह बांध ले बा ना हमें जे देखा देखा दी जल्दी आई बन गया तो ए दीदी चाय दीबा के लड़की में कोनो कोई लइका नु ना जी आए बाबूजी खुलाई अपने हवे अरे सब जाता नजर जाता तना अपने हो बाहर पहले फोटोवा या दिखा के लगला है के दिन धरी है अरे यही 35 तारीख के धर तनी 35 तारीख के दिन धर दी आ थी कथि का वाला 40-42 तारीख के तिलक के रही आ 35 तारीख का ए दीदी सोच विचार से रखी कहीं भइयो के छुट्टी मिली कि ना मिली तक मिल जाए आ देखी अपन घर जीवन ले कह देम जे कि हमरा तिलक कोलक के जरूरी नहीं के कुछ ना लड़की के तो दे सकत है ना दे सकेले जे जितना दे सकेले लेकिन कर्जा लेके तनिको मत किया काम करम जा बड़ा समझदारी बा देखी हां ये लड़की हरी देखी देखा तो वही आंखें चमकल बैठे कि उजर ऐसा ही है लड़किया रोती का रे बचावा ना मोबाइल है ना कब ठीक फोटो आला कब खराब आवेला क्या लोराती है लड़किया लोराती है अरे लोराती है तो पोछ देम गमछा से आउ ना लड़किया पोटाई का अरे ना बाबू ई दिन धरैला का सुन के नेटा तनी गिरल बा रे रोत भाई हम देखबो ना करब मोबाइलिया मत करो जी हमें तरी ना माना तू देख लड़की के लड़की हम देखम जौन कुछ भी होखे हम अगला महीना आइम देखे एकदम सफा कह दे ना कि दान दे ना लेबी ना कि मारो में उतरला के बाद हंगामा कह दे तो वो बजा ना बाजी देखी हमरा 1 रुपया 5 को शैली पे बियाह कर ले हमरा कुछ ना चाहिए खाली लड़की सही रहे के चाहिए ए बाबूजी जाय दीदार गोड़ पर गिरत तनी जे का करब जे गरीब हमने का इज्जत बचाओ तनी जे बताई जा तो लड़की यानी की जानू बचावत ए महाराज जौन तोहन देबे कोई लड़की के लेल हमार सोना ऐसा लड़का के बियाह देखिए 10-15 जगह हमने का देखनी है जा कौनो लड़का ना पसंद है ना 10-15 जगह का मतलब कि लड़की में कुछ कमी नहीं है आंखी में एकदम कई बेर धंस गई नहीं है लड़की दांतल बिया कि ना अरे लड़की तो वो गुलाब के फूल नियर बिया ना कि देखला के बाद एकदम आंख कोई नजर से हटी ना
ना दीदी अरे गुलाब है तो लड़का का छुआ तो नजर से हटी ना तो हम काम कैसे करब? जैसे आदमी शीशा के सामने से ना हटेला नु वैसे रहुआ उनकरा सामने से ना हट कोले पढ़ले जी बाबू कोले आके पढ़ अक्का जी कोले पढ़ले हई लड़का बा पाँचवा मैं पास सारा बा। हो तो वो दूले पढ़ के पास हो गइल बड़ी बुची हमार ठीक बाटे ए त 2 पॉइंट कम लौकतिया नहीं नहीं तो ऐसे होकर उनका घर में रहे के भैया के कमाए के अच्छा बीए करी एमए करी घरों में हम ना रहब, अकेले रही। बीए करी एमए करी तब तो के चूल्हे फूके के बाटे अब पाँचले पड़ी दूले पड़ी तब का जरूरी बटे का जाने आंगनबाड़ी में हम नौकरी लगवा देते। लाग जाई जी पूरा जानकारी साइन इन करे जानीला तो साइन उन करियन तो उहे पढ़े हन। त संगे संगे लड़कियों टीटी भी में काम करी नु अरे पढ़ा दे जे लिया के घरे हां टीटी भी में काम करे के पड़ी। तोरा साथ दी हन टीटीवी में हम नौकरी कर तो वो चली जा ना हम तो ना, कहते आज कि रही जा। रही ना जा। ना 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 जाए दी नहीं आज रही जा कल खा के जाब जा। घरवा केहू नहीं के जाए दी घरे बड़ी या हमके हो काम जाए कर ना रहा है तो एक दिन का हम की को महीना रहब जा हमके तो चाहत नहीं ऐसन मेहरारू से बियाह करो जैसे बियाह के बाद एक महीना रह जा। ना ना आए ये बात ठीक है ए 1-2 दिन रहबू लो तो बोललो। चल जी पहले बिया तो तनी जान जाए दी जा जा तनी चलिए देखिए एक बार हम कुछ बनावत तनी खाई जा ना पूछ लेने रहो वो बड़का भारी बात रोड बना हाईवे गाड़ी पर गाड़ी गाड़ी पर गाड़ी गाड़ी पर गाड़ी जात हुई है ना अरे अपनो गाड़ी बाड़ी सो बाड़ी से होई को गाड़ी में गोल भी गावना के बाराती एगो। हां कहाँ जन 3 चक्का हुई है 3 चक्का बड़ी सी 1.5 चक्का बोली बाबू गावना के बाराती कौन दले 4 चक्का। अच्छा ठीक है बा तनी आवल कर हमर ओरिया कब चले के बिना बियाह भइले कहा जे के जानत है देखिए वे लड़का बिगाड़ी मत हमनी कही है ना बानी अभी कहनी लड़की देख हम एगो हमनी कही आके कलाई के लचाई गड़ी एगो नौन आज तो तनी लड़कियो देखा दे फेट हाँ। देखी तो मन चाहता लड़का के मत बनाई लड़की बाबू देखिए। चल तंजल जी बाबूजी गोल लागत है चल नहीं तो पानी वाली पी ली जा चले के बाबूजी पापा जी से बतिया लेवे के बका चला अब बतिया लो तनी दू बार। दिन भर ना तो ठीक बाटे नु लड़का रौरा हां ठीक है बा। चली चली चल ए जानत रू लड़का बा को घर दुआर देखत रू एकदम बुझात मुंह से पानी गिरता देख घर सुन लइका लेके चटल जे धन दौलत रही त जिंदगी नंदी हमर राज करी हैं राजकरी तनी हमनियो के घूमे आवल जे तो रहे के मने मिली अरे बहुत रोड बड़ा पर ही आदमी का रोड पर ढाबा रहेला हम त आइब तो छत पर आराम से चढ़ के अपन बैठ के गोल लटका के गाड़ी देख ये दीदी जान। हमनी का आवाज जे अपने घर से बिना खइले जब भर भर पेट खाए हां निमन निमन चीज पकड़ के बनवा के ढाबा का तो कामो ना होई ना आई बात के उसे बतावल ना जाई ना सब के उसे ना बतावल काम तोरा वाला मत जाई तक कटवा दियो से हां बिया कटवा दे निमन देखिए दिन त बियाह कटवा आ तनी रह रही के नेटवे न बहला नंदी को ओए को दोल जी पोछ अली को रुमाल दे देवल जाई पोछ हां उ रुमाल के काल बिलंग बोल जी की बदले रहे गोटाई में पोछत रही उधर भाग जाकर कैसे मर्द मिलल चल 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 चुप कर चल देख ले लनु। लेकिन सही कहत रे मर्द लड़किन अब के तो बजाय संजोग निमन रहल लटे कि पानी कहत नहीं जा ना कह देलिए सब नहीं तो वहीं से लेके आइल ना मीठा पानी। जाए तो नहीं आई तो भला भलाई कर ली तो लड़की सही होई तो कोई जी ना तो छोड़ दिया तू जाके देख ली हो जब रुपया पैसा ना चाहिए तो कम से कम लड़की तो निमन चाहिए ना। लेकिन तोरो ड्यूटी पे चिंटी ना खड़खड़ाई जो नाव धैले बनी निमन निमन जना ना जनी टीटी भी के माने जाने लो का होला का होला रे टिकटॉक पर वीडियो बनावो। हाय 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 तू क्या जानल हो? जाए साथ जीतला लड़की तू ही ऐसा घसेट के बोल दगी केहू जानबे ना करे जानी कि बड़ कोनो कोर्स है।